राम राम, राम राम। हातों भाइयों री एक बहन री कहानी सुणावणा चाहूँ। ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो। हात भाई हा, एक बहन। यूं का बहन बा ज्यों थाकी थाकी जावे। अकी रोज री बात जो जो घटती घटती जावे। का उण भाई कह्यो, भाई, म्हे हात भाई हों, तू एक बहन है, म्हारे तो आगे ही हानि और टोटो ही है के हातों भाइयों बिचे तू एक बहन है, इतनी थाकी थाकी क्यों जावे? का बहन कहे, भाई, मने तो कांई ठा पड़े ही कोनी, हूँ रात रो डरूं घणी, अकी मने तो कांई कारण है, कोई डरी डरी जाऊं। ज्यों बा अकी थाकी थाकी जावे, जो जो घटती घटती जावे। यूं कर वो भाइयों कह्यो के भाई, आपे हात भाई हो, एक बहन हो, आपे कोई एक बहन रो दुख सहन नी कर सको के? कोई कारण है, आपे पतो नी कर सको के? आज हात भाइयों री जोड़ी होया करे, आपे एक बहन है, उणरो कोई इलाज करो के? यूं का बहन ने पूछ्यो, बहन थारे कोई कारण है, कोई दुख है, दिवाल है? वो बहन कहे, भाई, दूजो मारे कोई पीर में मारे हात भाई हो, मारे माँ बाप है, भाई भतीजा है, कोई कमी नी है। हारे में है तो मारे किण बात री कमी है कोनी। अकी आगो दियो पासे पड़े, पण एक कारण है, हूँ बा डरूं घणी, इणरो कोई इलाज मने लादो आप ही कोई। यूं का भाई कहे, तू कणो डरे, कीकर डरे? आए तू मारी एक बहन है, म्हे हात भाई हों, इणरो तो कोई के इलाज करनो पड़ी के। तू थाकी थाकी जावे, मारे हातों भाई बिचे एक बहन है के। यूं के, तो के भाई रात री 12 बजे हूँ डरनी स्टार्ट हूँ। देखो, डरते डरते मारो दिन उग जावे। इण वास्ते मने कोई कारण बताओ तो बता दो। यूं का, तो काले उण हेंगो यानी के भाई कह्यो, काले तू होवे जणो मने कही, अरे मौसा रे कने मैं बैठ जाऊं, कोई भाई भूत है, पलीत है, वो जको मैं कोई पकड़। यूं का दूजो दिन वो नैनकियो भाई उण बहन होती मौसा रे कने नैनो रूप बणा परो बालक रो, अन बैठ, भाई कोई देख नी सके। यूं का जिते बे गणेश जी आया, बहन ने डरावण हरू कीनी। का उण नैनके भाई उण गणेश जी ने पकड़ लिया। तू भाई कुण है के? तो के हूँ तो गणेश जी हूँ। तो के थू अठे भाई मारी बहन ने क्यों डरावे भाई? तो के हूँ इण वास्ते डराऊं, थारो बहन है, हेंगो देई देवता रा नाम ले, अन मारो थारी बहन कोई नाम ही नी ले के, कोई बार है, बरतोलियो है, बीजो है, किनो हेंगो रो नाम ले, अन मारो थारी बहन नाम ले कोई नी। तो हमें इणरो कोई करनो? तो के आज हूँ धके थारी बहन मारो नाम ले ही उठते ही, तो थारी बहन दिन दुगुणी रात चार गुणी बढ़ी। कोई तिल तिल बधे, थारी बहन जव जव बधी। इणरो कारण ओ ये, पण मारो नाम लिये हुई बधेला। का भाई उण भाई कह्यो, बहन, भाई मने गणेश जी हा, उण मैं पकड़िया, उण कह्यो, भाई आज हूँ धके थारी बहन मारो नाम ले ही, तो भाई तिल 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 घटी ने जव जव बधी, दिन दुगुणी रात चार गुणी होई के। यूं का उण बहन वो रोज रो नेम झाली, दिन उगते गणेश जी रो नाम लेणो, पछे हरेक कोई काम बीजो करनो। का बहन भाई, बहन रे कोई बात री कमी नी आई, अन्न धन रा भंडार भरीज गया, ऊणे खूणे हीरा झबके, अकी बस गायों भैंयों रा गज ठाट, दूध तो एक दूजो डोडो ही रे। बिने गणेश जी री बात हूँ, नाम लेणे हूँ हेंग बात री मेहर। जणो कह्यो गणेश जी बापजी खुश होया, का बहन ही बा खुश होण ढूकी, माटी मतवाली होण ढूकी। ए भगवान महाराज बापजी, गणेश जी भगवान की जय हो।